अवइया 21 जनवरी के आप मन ला देखे बर मिलही सिनेमा हॉल म एक छत्तीसगढ़ी फिल्म, हमर छत्तीसगढ़ के पहली सुपरस्टार के फिल्म देखे बर आप मन ला मिलही। साथे साथ सहदेव धीरदेव बचपन के प्यार, ओहा एक फिल्म म रोल करही और हमर छत्तीसगढ़ के पहली मुख्यमंत्री जी के ओकर बचपन के किरदार निभाही। साथे साथ संगवारी हो, SRS music जो चैनल हे, वो मा एक ठो बड़ सुग्घर एल्बम आवत हे, ओखर टीजर ह चैनल पर डल चुके हे, SRS music channel मा। साथे साथ आप मन ला खोजे बर नहीं लगय, ओखर चैनल के लिंक आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दे हंव। अभी ओखर एल्बम आजे कल में अवइया हे, तो आप मन ओला देखू, ओला मया दुलार आशीर्वाद दू संगवारी हो। बात करी हमन वो फिल्म के बारे में, तो फुलवारी फिल्म हे, 21 जनवरी से वो फिल्म ह लगत हे जम्मो सिनेमा हॉल में। और कहाँ कहाँ लगत हे, ये वीडियो के एंड में आप मन ला देखे बर मिल जाही। मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि ये जो एल्बम हे, जो नवा एल्बम अवइया हे, ओखर नाम हे पहली नजर मा। एल्बम के नाम हे पहली नजर मा। पहली बार हमर चैनल में आए हो तो आप मन सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। फटाफट जल्दी से सब्सक्राइब के बटन दबा दो और वीडियो लाइक कर दो। पहली नजर में का जादू करे, मैं हो गयो तू दीवाना रे। इंखर मन के जो काम हे वो भी बड़ सुग्घर आप मन ला पसंद आही। तो आप मन से मोर अनुरोध हे, नवा कलाकार मन रहिथे, उमन ला सपोर्ट करे के आप मन हमेशा से आगू रहिथव। तो ये जो एल्बम हे, ओला भरपूर प्यार, मया दुलार, आशीर्वाद दू। ये एल्बम के बात करी त संगवारी हो, मैं स्टार कास्ट हे हरीश, रीचा, म्यूजिक ला दे हे अविनेश मल्लिक, सिंगर कंपोजर प्रकाश धुरिया, लिरिक्स लिखे हवय अविनाश दीक्षित, कोरियोग्राफर हे सोनू, अउ एमा story, screen play, direction Ramlal Sinha, cinematographer हे टिंकू चेलक, प्रोड्यूसर हे SRS music, अउ पोस्टर डिजाइन करे हे the wild angle. अउ बात करी लास्ट में एडिटिंग और DOP के बाद, एमा दे हे फिर से एक बार अउ टिंकू चेलक जी। तो कुल मिला के ये जो एल्बम हे बड़ सुग्घर बने हे और अच्छा प्रस्तुति हे एमा। आप मन जरूर देखू, आप मन ला बहुत पसंद आही। आप मन रील्स में वीडियो बनाओ और जहाँ आप मन ला अच्छा लगथे वहाँ पे ये वीडियो ला मया दुलार आशीर्वाद दो संगवारी हो। तो डिस्क्रिप्शन बॉक्स में एकर लिंक ला दे दे हूँ चैनल के, जाके देखो और भरपूर प्यार दो। अब बात करथन संगवारी हो सहदेव दिरदो, यानी कि बचपन के प्यार, छोटे से गीत से वायरल होइस और आज एक अच्छा नाम बना हे। तो संगवारी हो, कुछ दिन पहले एकर एक्सीडेंट हो गे रिहिसे, रोड एक्सीडेंट हो गे रिहिसे, लेकिन वो अब स्वस्थ हे, बढ़िया हे, अपन घर पहुंच गे। अब बात करथन संगवारी हो सहदेव दिरदो, यानी कि बचपन के प्यार, छोटे से गीत से वायरल होइस और आज एक अच्छा नाम बना हे। तो संगवारी हो, कुछ दिन पहले एकर एक्सीडेंट हो गे रिहिसे, रोड एक्सीडेंट हो गे रिहिसे, लेकिन वो अब स्वस्थ हे, बढ़िया हे, अपन घर पहुंच गे। और ये फिल्म ला निर्देशन करत देवेंद्र जांगड़े जी हा, जेखर जोहार छत्तीसगढ़ आए रहिसे, तो आप मन भी ओला भरपूर प्यार देहव। तो संगवारी हो, अइसने हे बड़ा सुग्घर सुग्घर खबर बर आप मन ह लगातार हमर साथ में बने रहिथव, ओखर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद। तो ये वीडियो आप मन ला बहुत अच्छा लगिस होही, तो बिल्कुल लाइक करो और सब्सक्राइब करे बर तो झन भुलाहू, जेन मन ह नहीं करे हो अभी तक। और ये वीडियो ला फटाफट शेयर करो, देखत रहो CG Naresh. धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।